देवी जी आए हे, जेन कोलियारी गेंदा टोला, जिला नांदगांव के रहइया हे, अउ हमर बहिनी श्रीमती सपना निगम, जेन आदित्य नगर दुर्ग ले आए हे, अउ मैं मीर अली मीर, सारागांव रायपुर ले। काव्य गोष्ठी में आप मन के स्वागत हे। अब ये छत्तीसगढ़ी समन्वित पत्रिका के कार्यक्रम में सब मैं शुरुआत में दू लाइन पढ़ के बुलावत हूँ, जेन हमर बीच रमेश मंडावी जी आए हे। जेवत खावत ले गहरावय झन रात, बोर दे सकेल दे जुड़ा गे होही भात। अइसन संस्कृति के हमन चलागन में रहेन, अउ वर्तमान काव्य गोष्ठी में आप सुनव एक नया युवा गीतकार, जेन अपन गीत के माध्यम से हमर बीच अपन उपस्थिति देही, रमेश मंडावी जी। धन्यवाद भैया। कविता के शीर्षक हे बेटी ऊपर आधारित हवे। स्वागत हे। गुणवती बेटी दुलौरिन फूल जइसे आय। वाह। घर हमर बेटी सजावय डेहरी महमाय। क्या बात है, क्या बात है। गुणवती बेटी दुलौरिन फूल जइसे आय। घर हमर बेटी सजावय डेहरी महमाय। क्या बात है, बढ़िया। बार के दिया ना ल बेटी लानथे उजियार। क्या कहना। शारदा दुर्गा भवानी के इही अवतार। वाह, बढ़िया, वाह, बढ़िया। नवरात्रि तैं हरस परिवार के बेटी असल पहचान। भैया वाह। सच कहंव तोरे बिना घर हे निचट सुनसान। वाह, वाह। समझहू झन भूल के बेटी हवय कमजोर। चीर के निकलत हवय करिया घटा घन घोर। वाह, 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 वाह। बोझ बेटी ला समझना हे अबड़ जी पाप। जेन ला बेटी मिले धन्य हे माँ बाप। वाह, वाह, वाह। बोझ बेटी ला समझना हे अबड़ जी पाप। वाह, वाह। जेन ला बेटी मिले वो धन्य हे माँ बाप। वाह भाई वाह। तोर तो बेटी मया वो आय शीतल छाँव। घर हमर हो जाय पबरित जब रखस तैं पाँव। क्या कहना, वाह। घर हमर हो जाय पबरित जब रखस तैं पाँव। क्या कहना, धन्यवाद। बहुत बहुत। तो ये रहिन रमेश मंडावी जी। जेन ला बेटी मिले वो धन्य हे माँ बाप। अतेक सुघर रचना के माध्यम से अपन बात रखिन। अब हम बुलावत हन आदित्य नगर दुर्ग से हमर बहिनी आए श्रीमती सपना निगम। बहुत आलोकित दृश्य के प्रस्तुति आप मन अभी देखियो, काबर के प्रकृति ममहावत हे, मन भौंरा गुनगुनावत हे, कोयली मारे कुहकी अउ धुन गुनगुनावत हे, बसंत मगन होके आवत हे। ये बसंत ऋतु में एक सुंदर रचना लेके आत हे श्रीमती सपना निगम जी। धन्यवाद मीर जी। ये दीदी के पठौनी, ये गीत के रचना हो हे मोर से। हमर जमाना में लड़की मन हमन पढ़त लिखत रहन ते बखत जल्दी शादी हो जाए अउ बाद में ओकर गौना पठौनी होय। वही हिसाब से कविता लिखे गे हे। बहुत स्वागत। घर मा हमार, घर मा हमार गजब पहुना सकलाए हे। दीदी के पठौनी हे भांटो हर आए हे। वाह भाई वाह, बड़ा सुंदर, दीदी के पठौनी हे भांटो हर आए हे। वाह, वाह। घर मा हमार गजब पहुना सकलाए हे। दीदी के पठौनी हे भांटो हर आए हे। बढ़िया, बढ़िया। दीदी के पठौनी हे भांटो हर आए हे। बड़ सुघर। आए हे लेवाल, आए हे लेवाल भांटो के लबरा मामा। पहिरे हे कइसन ले टंग टंग हा पैजामा। पिचके हे गाल जानो गुलगुल हामा। मुंह मा दांत नइये, मेछा रंगवाए हे। दीदी के पठौनी हे भांटो हर आए हे। क्या बात है। रांधे हे दाई बरा भजिया सोहारी। दार भात संग रांधे हे मछरी तरकारी। बढ़िया। घेरी बेरी होगे ये बिलाई ला खेदारी। कनिहा पिरागे धरे बइठे हंव तुतारी। बहिनी कारी ननंदिया तोर मोला बिजराए हे, दीदी के पठोनी हे भांटो हरियाए हे। वाह। ठेठरी खुरमी करी लाड़ू बनवाए हे। बढ़िया हे। अरसा अउ पपची घर भर महमाए हे। ठेठरी खुरमी करी लाड़ू बनवाए हे। बढ़िया। अरसा अउ पपची घर भर महमाए हे। रखिया के बारी जिमी कांदा के खुला। वाह, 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 बड़ सुग्घर। ममदाई पापड़ बिजोरी धर के आए हे। बढ़िया। बड़े बड़े झांपी मा जोरन तोर जोराए हे। वाह भाई। दीदी के पठोनी हे भांटो हरियाए हे। क्या बात है, भांटो हरिया गे। बिहने ले काली होही बराती मन रवाना। उगती सूरज के बेरा दीदी दुरिहा हे जाना। वाह, वाह, वाह। बिहने ले काली होही बराती मन रवाना। उगती सूरज के बेरा दीदी दुरिहा हे जाना। क्या बात है भाई। सुरता आही मइके के तैं आंसू झन गिराना। भाई आही लेवाल तीजा पोरा के बहाना। वाह भाई वाह। वाह, ये अच्छा। तोर बिना रहूं कइसे मन अकुलाए हे, दीदी के पठोनी हे भांटो हरियाए हे। वाह, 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 वाह। रेशमिहा लुगरा मा गाड़ी सजाए हे। धौरा बइला हे, बइला गाड़ी फंदाए हे। अच्छा चित्रण ग्राम। कुरा ससुर बहिनी तोर लकरी मचाए हे। जल्दी जल्दी करो बिदा कहिके चिल्लाए हे। क्या बात है, वाह। नता जनम जनम के तोरे गांठ मा बंधाए हे। दीदी के पठोनी हे भांटो हरियाए हे। क्या बात है, क्या बात, बढ़िया। घर मा हमार, घर मा हमार गजब पहुना सकलाए हे। दीदी के पठोनी हे भांटो हरियाए हे। क्या बात है, वाह, वाह। धन्यवाद आप। अब मैं काव्य गोष्ठी के सुमधुर आवाज म संचालन करत हे बड़े भैया आदरणीय मीर अली मीर जी ला, जेन छत्तीसगढ़ के हमर मयारू अउ लाडला गीतकार आय, उन ला काव्य पाठ बर आमंत्रित करत हूँ। उन मन आवय अउ अपन रचना के पाठ करय। बहुत धन्यवाद रमेश मंडावी जी। देखो, अभी हमन एक ग्रामीण चित्रण के माध्यम से श्रीमती सपना निगम ला सुनत रहेन, जेन दीदी के पठौनी में भांटो हा आए हे। एक कल्पना के माध्यम से गीत जब सचर के आथे समाज में, एक नया विधा हमर बीच में पुनः आ जाथे। जी। हमें वर्तमान में जेन देखत हन ना मोबाइल, तो मोबाइल डहर चलती, हमन छत्तीसगढ़ी में डहर चलती किथन, अउ कइसे मारत हे ताना कि जी। मोबाइल डहर चलती मारत हे ताना। स्वागत हे भैया, स्वागत हे। चोचला के राचर मोबाइल होगे, चोचला के राचर मोबाइल होगे, होगे कलरच ले करलाई, करपा नइ माढ़े, नइये घाघर फुर होगे रे भाई। वाह भाई वाह, गजब। करपा नइ माढ़े नइये, के करपा नइ माढ़े नइये घाघर फुर होगे रे भाई। चोचला के राचर मोबाइल होगे, होगे कलरत ले करलाई। वाह, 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 वाह। बड़ सुंदर भैया। दूध पिया लइका घलो चिहुर पारे। वाह रे मोबाइल। दूध पिया लइका घलो चिहुर पारे, अचरा चीरे महतारी के। वाह, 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 गजब। अचरा चीरे महतारी के, एनराइड बिना बिफड़ जाथे, करे अगोरा अपन पारी के। अउ नेट चेट मा पइसा खवा गे, के नेट चेट मा पइसा खवा गे, कतको कमावत रेहेंव भाई। वाह, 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 बड़ सुग्घर भैया। चोचला के राचर मोबाइल होगे, होगे कलरत ले करलाई, करपा नइ माढ़े नइये घाघर फुर होगे रे भाई। वाह भैया, बड़ सुग्घर गा। बहुत अच्छा। अब देखो, अपडेट कैसे होथे कविता। स्वागत भैया। एआई आगे छागे, एआई आगे छागे, छागे हे दुनिया मा, चिंता चिंतन मा अमागे। एआई आगे छागे दुनिया मा, चिंता चिंतन मा अमागे। वाह, वाह। घर कुरिया मा मन नइ माढ़े, सब डहर चलती होगे। बहुत। घर कुरिया मा मन नइ माढ़े, जागत जिनगी हा कौआगे, जागत जिनगी हा कौआगे। वाह भैया। चारों मुड़ा चटके चटके पाथंव, नइ दे सकेंव बधाई। चोचला के राचर मोबाइल होगे, चोचला के राचर मोबाइल होगे, होगे कलरत ले करलाई, करपा नइ माढ़े नइये घाघर फुर होगे रे भाई। वाह भैया, वाह। बड़ सुग्घर। हूम धूप ले पावन पूजा, हूम धूप ले पावन पूजा, बढ़ो ना खेती पार मा, बड़ सुग्घर। बढ़ो ना खेती पार मा। बहुत अच्छा चित्रण। ओल झन भगावे कहिके, ओलहा फांदे कनार मा, ओल झन भगावे कहिके, ओलहा फांदे कनार मा। रहय तजुर्बा करे किसानी, कउखन होवथे बिदाई, वाह भाई। कउखन होथे जी बिदाई। चोचला के राचर होगे, चोचला के राचर होगे, होगे कलरत ले करलाई। नइ माढ़े करपा नइये घाघर, नइ माढ़े करपा नइये घाघर, फुर होगे रे भाई। बहुत अच्छा भैया, बहुत अच्छा। होगे बिदाई। वाह, वाह, वाह। तो पहला दौर के काव्य गोष्ठी के बाद दूसरा दौर में मैं फिर रमेश मंडावी ला बलावत हूँ। घर में कहनी हमर दादी मन, नानी मन, बबा मन, फूफा मन कहंय, तो कहनी कहइया के मान रहय भारी, हुंकारू देवइया संग म जागय। हुंकारू देवइया संग म जागे ल पड़थे। तो हमन जाग जाग के हुंकारू देवत हन, आप मन रचना पढ़त हो तो। एक बार फिर आप सुंदर काव्य पाठ करो, रमेश मंडावी जी। धन्यवाद मीर भैया। आमा ह मउराए हवय कुचियाए मउहा। गस्ती तेंदू चार फरे लट लट ले कउहा। का बात है। खेत खार मा आज फूल परसा ललियागे। वाह। खड़े मेढ़ के पार सेम्हरा बड़ निक लागे। का कहने। कुहक कुहक के गीत कोयली गावत हावय। वाह रे बसंत। बैठ पेड़ के डार चिरैया मन नरियावय। वाह, वाह, वाह। हरिल सुआ मन फोल फोल के चुगय दाना। बुलबुल मैना मोर पपीहा गावय गाना। वाह। बढ़िया, बढ़िया। किसम किसम के फूल बाग मा फूले संगी। वाह। का का नाव बतांव हवय जी रंग बिरंगी। लीली मोंगरा फूल महक दौना बड़ मारे। वाह, वाह। गोंदा फूल गुलाब मोह सबके मन डारे। क्या बात है। तितली पांख पसार उड़त हे एती ओती। खेत खार खलिहान बगइचा जम्मो कोती। बढ़िया। केंदरात हे रोज फूल ला भौंरा भारी। बढ़िया, बढ़िया। तभो चढ़े नइ चेत, खात हे हर दिन गारी। क्या बात है। पवन घलो बइहाय फिरत हे ये दिन बेरा। हाँ। अपन संग ले जाय उड़ा के पान पतेरा। बढ़िया है। नवा पान अउ फूल पेड़ मा आए लागिस। बेल बेर सहतूत संग मा डूमर पाकिस। वाह। धन्यवाद। वाह, वाह, ये रहे। अभी देखो बसंत चलत हे, नवरात्रि के शुरुआत हो गए हे। माता सेवा में गांव गांव पूरा हमन आज देखत हन कि कैसे प्रकृति के श्रृंगार के संग माता जी के आराधना के शुरुआत होथे। फुलवारी कस जिनगी कर दे मोर मैया। वाह भाई, वाह। सपना है हर आदमी घर फूल फुलवारी कस रहे। फुलवारी कस जिनगी कर दे मोर मैया, कंचन हे तोर काया, वाह, वाह। मनमोहनी रूप के माया। वाह भैया। बन रद्दा के कांटा बिनैया दुलौरिन जानकी हा जानथे, अचरा ओढ़ा दी छैया। वाह, वाह। अचरा ओढ़ा दी छैया। गजब सुघर, गजब सुघर। अचरा के प्रतीक के रूप में जेन छैया ओढ़ैया हमर मातृ शक्ति हे, आज श्रीमती सपना निगम जी, उनला दूसरा राउंड में फिर मैं न्योता देवत हूँ कि वो अपन कविता पाठ करें। श्रीमती सपना निगम जी। स्वागत है दीदी। अपन छत्तीसगढ़ महतारी के प्रति श्रद्धा नमन होवत हूँ अउ ओकरे बर एक कविता। जय छत्तीसगढ़, जय जोहार। स्वागत है, स्वागत है। जय छत्तीसगढ़, जय जोहार दाई, तहीं मोर जीवन आधार। जय छत्तीसगढ़, जय जोहार दाई, तहीं मोर जीवन आधार। वाह भाई वाह, गजब सुघर। तोर धुर्रा माटी म सनाएंव, तोर खेत खार म खेलेंव खाएंव, तरिया नदिया म तोर नहाएंव, गली खोर म मैं इतराएंव। तोर धुर्रा माटी म सनाएंव, तोर खेत खार म खेलेंव खाएंव, बढ़िया। तरिया नदिया म तोर नहाएंव, तोर गली खोर म मैं इतराएंव। बढ़िया, बढ़िया। मोर जिनगी हे तोर उधार, मोर जिनगी हे तोर उधार, दाई तहीं मोर जीवन आधार हो। जय छत्तीसगढ़, जय जोहार, दाई तहीं मोर जीवन आधार। वाह हो। जंगल तोर गजब गदराए, माटी तोर सुगंधी महकाए, डोंगरी पहाड़ी म बोले रे मैना, कोयली कूके गीत सुनावे। क्या बात है। जंगल तोर गजब गदराए, माटी तोर सोंधी महकाए, डोंगरी पहाड़ी म बोले रे मैना, कोयली कूके गीत सुनावे। बहुत सुंदर। लहके तोर तेंदू अउ चार, लहके तोर तेंदू अउ चार, दाई तहीं मोर जीवन आधार हो। जय छत्तीसगढ़, जय जोहार, दाई तहीं मोर जीवन आधार। क्या बात। जय छत्तीसगढ़, जय जोहार, दाई तहीं मोर जीवन आधार। वाह, वाह। तोर बोली हवय मोर चिन्हारी, तहीं मोर ननपन के संगवारी, तहीं मोर मयारू महतारी, वाह भाई, तहीं वाह। देश के पालनहारी। तोर बोली हवय मोर चिन्हारी, तहीं मोर ननपन के संगवारी, तहीं मोर मयारू महतारी, तहीं देश के पालनहारी। क्या बात है, वाह। तैं दिल के बड़े उदार, दाई तहीं मोर जीवन आधार हो। जय छत्तीसगढ़, जय जोहार, दाई तहीं मोर जीवन आधार। वाह, वाह, गजब सुंदर, गजब सुंदर। छत्तीसगढ़, जय जोहार, दाई तहीं मोर जीवन आधार। बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। बहुत सुंदर, बहुत सुंदर। अब मैं पुनः काव्य पाठ करे बर बड़े भैया श्री मीर अली मीर जी ला आमंत्रित करत हंव कि उन मन आवय अउ अपन रचना के पाठ करें। अभी हमन सुनेन श्रीमती सपना निगम। देखो, एक तो तीनों सुरीला गीतकार मन आज के काव्य गोष्ठी में सकलाए हन, अउ उन जब रचना पाठ करथे तो जो कैसे सुरता करथे महतारी के, जय छत्तीसगढ़, जय जोहार दाई। जी। तहीं मोर जीवन आधार। वाह, माने वाह, एतेक अच्छा सुंदर मातृ जेन पूजा हे शब्द के माध्यम से करिन। अब मैं जेन चरदिनिया जिनगी हे ओखर ऊपर एक रचना आप मन के बीच रखत हूँ। वाह, स्वागत है भैया, स्वागत है। स्वागत है। चरदिनिया जिनगी के काहे, वाह, वाह। काहे चरदिनिया जिनगी, चरदिनिया जिनगी के काहे, का हे चरदिनिया जिनगी। वाह भाई वाह। वाह। जतन करे रुख राई के, जियत भर ले झुमरत राहे। जतन करे रुख राई के, जियत भर ले झुमरत राहे। पान पतई सुखदाई हे, चरदिनिया जिनगी के का हे। वाह, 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 बड़ सुग्घर भैया। चरदिनिया जिनगी, जतन करे रुख राई हे, जियत भर ले झुमरत राहे, पान पतई सुखदाई हे। वाह, वाह, वाह। बहुत अच्छा। सुने रहेन जाने नहीं पाएन, भाठा टिकरा के सेती ला। वाह भाई वाह, अच्छा चित्र। सुने रहेन जाने नहीं पाएन, भाठा टिकरा के सेती ला। श्री अन्न श्री धान के न्यूट्रिशन वाले खेती ला। अरे वाह, वाह, बहुत बढ़िया। श्री अन्न श्री धान के न्यूट्रिशन वाले खेती ला। बड़ सुग्घर भैया। बने जतन के राखे रहिबे, दाना पानी मिल गे तोर। कोदो कुटकी रागी सावा, कंदनी के उड़ गे सोर। वाह, वाह। कोदो कुटकी रागी सावा, कंदनी के उड़ गे सोर। बड़ सुग्घर भैया। चल ना खेती कमाबो, हीरा मोती उपजाबो। चल ना खेती कमाबो, हीरा मोती उपजाबो, चरदिनिया जिनगी के का हे। बहुत सुग्घर भैया, बहुत सुग्घर। चरदिनिया जिनगी के का हे, चरदिनिया जिनगी। जतन करे रुख राई के, जियत भर ले झुमरत राहे, पान पतई सुखदाई। वाह भाई वाह, वाह। बहुत अच्छा, बहुत अच्छा। परंपरा के परिधि म आगे, परंपरा के परिधि म आगे, खातू बीजा अउ पानी। बड़ सुग्घर। खातू बीजा अउ पानी। परंपरा के परिधि म आगे, खातू बीजा अउ पानी, खातू बीजा अउ पानी। नोहर के तोर झांपी जोरागे। वाह भाई वाह, गजब चित्रण। के रूप जिनगानी, नोहर के तोर झांपी जोरागे, भर गे रूप जिनगानी। चल ना खेती कमाबो। वाह भाई वाह, वाह, वाह। हीरा मोती उपजाबो, हीरा मोती उपजाबो, चल ना खेती कमाबो। गजब। चरदिनिया जिनगी के का हे, जतन करे रुख राई हे, पान पतई सुखदाई हे, चल ना खेती कमाबो। वाह भैया, बड़ सुग्घर। हीरा मोती उपजाबो। पुनः मैं एक बार रमेश मंडावी जी, जेन कोलियारी गेंदा टोला, जिला राजनांदगांव ले आए हे, उनला एक रचना पाठ, दुनों डहर लहरा लहरावय। वाह भैया वाह। ये संस्कृति के विकास, दुनों डहर लहरा, नदी जब बहिथे ना, दुनों पार ला टच करथे। वैसे हमर समाज में जेन जातिगत व्यवस्था हे, वो लहरा ऐसे दुनों पार में पड़े, ए पार, ओ पार, दुनों पार। तो दुनों डहर लहरा लहरावय, बीच नदी के धार, डोंगा के पतवार धरैया, ले जाथे पार उतार, ले जाथे पार उतार। फिर से रमेश मंडावी जी। धान कटोरा नाम ले सरी जगत मा सोर। क्या बात। भुइयां छत्तीसगढ़ मैं पाँव परत हँव तोर, पाँव परत हँव तोर, सबर दिन गुन ला गावँव। भाग अपन सहराँव, तोर छइहां म हावँव। बढ़िया। सरग सही सिरतोन लागथे तोरे कोरा। गजब मयारू मोर हवस तैं धान कटोरा। वाह। गजब मयारू मोर हवस तैं धान कटोरा। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। धन्यवाद। एक बार फिर मैं श्रीमती सपना निगम जी ला नेवता देवत हूँ कि एक रचना के पाठ करें। कुकरी मन ह गंवई गांव में दिन भर कतका उत्पात मचाथे। दिन भर के ओकर दिनचर्या के ऊपर में ह ये कविता लिखे हूँ, कुकरी महारानी। कइसन नरी ला टेड़वाय, गजब पाखी फड़फड़ाय। एती कुकरी कोरकोराय, ओती कुकरा नरियाय। कूद फांद के चढ़े खपरा छानी। वाह, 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 वाह। येला हकालव हो ननदी देवरानी। वाह, वाह, येला हकालव हो ननदी देवरानी। क्या बात है। कोड़ा देवय नी माने, गजब कचरा बगराय। वाह, वाह, वाह। कोड़ा देवय नी माने, गजब कचरा बगराय। क्या बात है। कहूँ गेंगरवा सपराय, एके सांस मा खाय। वाह भाई। दिन भर किंजरे बर जाय, संझा कुरिया मा ओइलाय। बहुत सुघर। कोनो करव नहीं इखरे निगरानी। वाह, वाह, वाह। वाह, वाह। कोनो करव नहीं इखरे निगरानी। येला हकालव हो ननदी देवरानी। क्या बात है, क्या बात है। येला हकालव हो ननदी देवरानी। वाह भाई, वाह, क्या बात है, बहुत बढ़िया। अब एखर बाद एक छोटे से रचना। स्वागत है भैया, का होथे, स्वागत है। जब भी हमन कोई गोष्ठी के माध्यम से समाज में जब अपन उपस्थिति अंकित करथन, तो समाज के ऊपर भी हमर का जिम्मेदारी है। अब ते अलाली करबे, तो तोर घर कहाँ सुख पाही? गांव में बनिहार नहीं मिले कहिथे, काबर नहीं मिले? तो जांगर बोतिहा के जिनगी खुआर हो जथे। वाह, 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 बड़ जांगर बोतिहा के जिनगी खुआर हो जथे। रुपया पइसा के लाचारी घर उधार हो वाह, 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 बड़ सुघर। रुपया पइसा के लाचारी घर उधार हो जथे। जांगर बोतिहा के जिनगी खुआर हो जथे। वाह भाई वाह। रंधनी खोली में देखेंव, रहय चूल्हा उपास, रहय चूल्हा उपास। बड़ सुघर गा। रंधनी खोली में देखेंव, रहय चूल्हा उपास, रहय चूल्हा उपास। थारी बटकी उबड़ी परे, वाह, वाह, वाह। थारी बटकी उबड़ी परे, बांगा मरथे पियास, बांगा मरथे पियास। अच्छा चित्रण, बहुत अच्छा चित्रण। सियानी उमर लागिस ते लाचार हो जथे। वाह, वाह, वाह। जांगर बोतिहा के जिनगी खुआर हो जथे। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। रुपया पइसा के लाचारी घर उधार हो जथे। वाह भाई, वाह, वाह। घर उधार हो जथे। चारों मुड़ा किंदर के देखेंव मैं जमाना। वाह भाई वाह। काम कौड़ी काहीं नइये, झेलत रहिथे ताना। ताना। सगियान लइका, सगियान लइका जवानी मा जार हो जथे। वाह, वाह, बहुत अच्छा, बहुत अच्छा। जांगर बोतिहा के जिनगी खुआर हो जथे। बड़ सुघर भैया, बड़ सुघर। झेलत रहिथे ताना, काम कौड़ी काहीं नइये, देखेंव मैं जमाना। वाह भाई वाह, बड़ सुघर। आकाशवाणी रायपुर के मोर भुइयां एक संस्कृति के विरासत लेके काव्य कलश के स्थापना में लगातार प्रयास करत हे। अउ आज हमर बीच जेन कवि मन अउ हमर बहिनी कवयित्री पधारे रहिन हे, उनकर एक बार फेर परिचय। ये रहिन हे रमेश मंडावी जी, कोलियारी गेंदा टोला, जिला राजनांदगांव ले। श्रीमती सपना निगम, आदित्य नगर दुर्ग से, अउ मैं मीर अली मीर, सारागांव रायपुर से। तो आप मन ला, सब्बो झन ला जोहार। जय जोहार, जय जोहार। धन्यवाद।